मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। बहुत लंबा रहे वो, है ना? फंदा रे फंदा मया के, हा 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 हा, मया के फंदा, मया के फंदा, देखे मा लोभ लाय, पाए मा ठंडा रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। नमस्कार अउ जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अब आज हमर बीच में बैठे हे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ अउ जुन्ना लोक कलाकार। बात करन संगवारी हो, चंदैनी गोंदा ओ समय जब प्रारंभ होए रहिस हे, चंदैनी गोंदा से जुड़े रहिस हे और चंदैनी गोंदा के डांस डायरेक्टर, अभिनेत्री, गायिका डॉक्टर शैलजा ठाकुर जी हमर बीच में हवे। आज गोठ बात करबो और जानबो इखर पूरा कला जीवन के बारे में। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहू हमर ये इंटरव्यू में। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन गोठ बात के शुरुआत करथन डॉक्टर शैलजा ठाकुर जी से। दीदी, सबले पहले आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। जय जोहार। मोर मितान चैनल के दिलीप भाई, आप ला बहुत बहुत मोर तरफ से अभिनंदन है, वंदन है। जी, ये बताओ दीदी, सबले पहले आप मन हा, आपके जन्म कौन गांव के हरे, पढ़ाई लिखाई और जन्म कब के हरे, एला बताओ। मोर जन्म तो राजनांदगांव के ही आय, 31 जुलाई के होय रिहिस हे ही राजनांदगांव। और पढ़ाई लिखाई तो घूम घूम के होइस, काबर कि हमर बाबूजी कोऑपरेटिव में रहिन हे, है ना, असिस्टेंट रजिस्ट्रार रहिन हे। तो जहाँ जहाँ उनकर ट्रांसफ़र होए, वहाँ वहाँ मोर पढ़ाई होइस। तो सिवनी, होशंगाबाद, अंबिकापुर, फिर फिंगेश्वर हमर जो नेटिव प्लेस हे वहाँ, फिर हमन रायपुर भी आ गेन, काबर कि मोला फिर मेरिट स्कॉलरशिप मिलिस, तो दानी गर्ल्स में पढ़े के यानी सरकार के तरफ से आए रहिस हे कि मेरिट स्कॉलरशिप के बाद इनको रायपुर के दानी गर्ल्स में पढ़ना है। तो ओकर बाद फिर रायपुर आएन और बीए तक के मोर पूरा पढ़ाई गर्ल्स डिग्री कॉलेज जो कालीबाड़ी में है, वहाँ रायपुर में होइस। ओकर बाद एमए करे बर जब टाइम आइस तो बाबूजी के ट्रांसफ़र फिर हमर बिलासपुर हो गिस। तो बिलासपुर के एसबीआर कॉलेज कहिथे ओला, वहाँ फिर मैं राजनीति विज्ञान में मोर एमए होइस, एमए के डिग्री लियों। और बाद में 2007 में मैं पीएचडी भी करेंव। तो मोर पीएचडी के बाद फिर डॉक्टर शैलजा ठाकुर हो गयो, नौकरी वोकरी लग गिस, है ना। तो पढ़ाई लिखाई तो बहुत अच्छा से हमर मन के पूरा होइस हे। हाँ। और राजनांदगांव में जन्म होइस हे, बता डाले हों, है ना, आप जो पूछे हो। सन ला बताए नहीं हो का दीदी? सन ला? अच्छा, हाँ, 31 जुलाई 1957। 57। हाँ, हाँ। जी, तो जैसे आप मन, जैसे चंदैनी गोंदा में जुड़े हो, तो सबले पहली, जैसे बात करबो तो डांस नृत्यांगना के रूप में आप मन के जुड़ाव होइस हे कि अभिनय कि गायन के क्षेत्र में इसे चयन होइस हे? हाँ, चंदैनी गोंदा में तो मैं गेंव तो एक साथ सब काम शुरू हो गिस मोर। तो कैसे टाइप के आप मन के जुड़ाव होइस, पूरा अच्छा से हमर संगवारी मन ला बताओ। अच्छा, चलो, हमर बड़े दीदी अनुराग ठाकुर, है ना, वो प्रसिद्ध गायिका, ठीक है। तो दादाजी उनला ले बर आए रहिन चंदैनी गोंदा में, जब इनकर नाम सुनिन ना, तो चंदैनी गोंदा में नया नया कलाकार मन के वो खोज करत रहिन हे, तो इनला ले बर आए रहिन हे, ठीक है। तो इनकर साथ मैं भी गेंव, है ना, मोला भी भेजिन कि एक झन का करही अकेला जाके, दोनों बहिनी रही तो एक थोड़ा सा रहिथे ना माँ बाप के, अकेला कोनो ला नहीं भेजे, नोनी बाबू मन ला, कोई ला संगवारी ला धर, तो मोला भेजिन। अब चूंकि कलाकार तो हन ही वहाँ, तो दादाजी तुरंत जान गिन। वो जब वो सब चलत रहे, म्यूजिक रिहर्सल चलत रहे, तो मैं चुपचाप तो बैठे नहीं सकूँ, है ना। घुंघरू बजाना, ये बजाना, वो बजाना, तो अरे, यानी तुम भी कुछ करती हो? हाँ, करती हूँ। क्या करती हो? सब करती हूँ। तो ओखर बाद वो शुरू हो गए, डांस भी, अउ गाना भी, अउ अभिनय भी। तो ए तरह से शुरुआत हो गिस पूरा गीत संगीत अउ डांस में। मैं पूरी तरह ओमा इन्वॉल्व हो गेंव चंदैनी गोंदा के। अउ पहला कार्यक्रम हमन के धमधा में होइस हे। तो धमधा में मैं अनाउंसमेंट भी करेंव, एंकरिंग कहिथे ना, सुरेश देशमुख जी करें, हाँ, हाँ। तो उनकर साथ में मैं अनाउंसमेंट भी करेंव। अच्छा। ओखर बाद धीरे धीरे तो हर चीज में शामिल हो गेंव चंदैनी गोंदा के। गीत भी, संगीत भी, नृत्य भी, अभिनय भी, यहाँ तक कि कोई नया नया गाना जब रिहर्सल होए ना हमर मन के, तो नया गाना, जैसे अब एक उदाहरण देथों, ददरिया ओमा चले, नहीं दिखेगा, नहीं दिखे ददा भाई रे लाला, है ना, ये ददरिया चले। तो केवल गाना के समय हमन जो चुहलबाजी करन रिहर्सल में, तो वो दादाजी ला बड़ा पसंद आए, बोले, "इसको मंच में भी करना है।" तो हमन मंच में फ्री होके जो कहिथे ना चुहलबाजी करना, वो अतका सुंदर सीन बन जाए। जैसे एक अउ गाना है, छन्नर छन्नर पैरी बाजे, खनर खनर चूरी, है ना, हाँसत कुलकत मटकत रेंगे बेल बेल ही टूरी। तो ओमा हमन ये संगवारी मन रहन, मैं, अनुराग दीदी, साधना, है ना, ये हमन तीन मेन रहेन। अउ कविता मन ओ समय छोटे रहिस, कविता वासनिक हे, एक अउ साधना चौबे रहे, ओमन छोटे रहेन। तो हमन के साथ जो एक रिहर्सल के समय जो ठोली बोली चले ना, वो उनला अतका पसंद आए कि बोले, "नहीं, ये मंच में चाहिए।" तो छनर छनर पैरी बाजे में अपन आप वो दृश्य बन जाए कि भारा लेके वो आत हे, अउ हमन ओला छेड़त हन भैया लाल जी ला, अउ वो गाना गात हे, है ना, तो ओखर साथ हमन छेड़खानी लड़की मन करत हन। ऐसे करत करत पूरा हर तरह से हमन पूरा रच बस गेन। अब का कहूँ मैं कि गाना में भी, नाच में भी, अभिनय में भी, अउ ओखर जो पहली के तैयारी होए दादाजी के घर में जो रिहर्सल के दौरान कि हाँ क्या रखना है, आप ला ये तो मालूम ही है कि चंदैनी गोंदा के जो कलाकार मन रहे, ओमन बहुत, यानी 70-75 ये उखर मन के तादाद। तो उखर पहली जो तैयारी होए, वो तैयारी में भी हमन इन्वॉल्व रहन, यानी खासकर मैं और अनुराग, काबर कि हमन पहली से पहुँच जाए रहन। जी। तो सब लड़की मन के ड्रेस रखना है, तो पेटी में गहना रखना है, तो बिस्तर रखना है, काबर कि पूरा होल नाइट कार्यक्रम चले और कहीं जाके आराम भी करन हमन। तो वो सब के सब इंतज़ाम में मैं और अनुराग दीदी हमर, हम दोनों जुड़े रहन ओमा। आपके उम्र कतेक रहिस होही जब चंदैनी गोंदा से आप मन जुड़े तो? मैं नाइन्थ में रहूँ, छोटे च रहूँ, है ना। ओखर बाद तो पूरा कॉलेज, एमए तक पूरा हमन जुड़े च रहेन, यहाँ तक कि नौकरी लग गे रिहिस तो भी ओ चंदैनी गोंदा के साथ हमन जुड़े रहेन। अच्छा, आप मन जुड़े नहीं रहे हो, ओखर पहली कतेक कैसे कार्यक्रम, मंची कार्यक्रम हो गे रहिस हे चंदैनी गोंदा के, आप मन जब जुड़े हो तो ओखर पहली या ओखर जब बाद में का कुछ आप मन परिवर्तन लाए हो? चंदैनी गोंदा के कार्यक्रम तो शुरू हो गे रिहिस हे 7 नवंबर 1971, तो ये नवंबर के बात हे। अउ हमन, मैं और अनुराग दीदी जो गेन, वो हमन यही जुलाई अगस्त, अगस्त के मोला ज़्यादा ध्यान है, अगस्त के ही समय रहिस हो, 72, यानी 7-8 महीना बाद हमन चले गे रहेन। तो हमर जाए के बाद चंदैनी गोंदा में दादाजी के अनुसार, हमन तो ओखर का आकलन करतेन, दादाजी के कहना रहिस कि बहुत परिवर्तन आइस। पहली चंदैनी गोंदा में केवल गीत चले, ओखर अनुसार चुपचाप खड़े होके दृश्य वगैरह होए। पर हमन जब गेन तो ओमा अभिनय के साथ साथ नृत्य भी आ गिस। हर सिचुएशन के, हर समय के जो, जैसे बोआई करे बर जात हे, "चल चल रे भैया बोए चली धान", है ना, "भैया गा किसान हो जा तियार।" तो अब वो दृश्य पहली चले, तब ओमा नृत्य भी आ गिस, है मा, ओमा चुहलबाजी आ गिस, ओमा बोली ठोली आ गिस, ओमा जैसे गांव के अल्हड़ लड़की मन जो हंसी ठिठोली करें, वो सब आ गिस। तो दृश्य मन बड़ा सजे जाएं। तो दादाजी कहीं एक इंटरव्यू होत रहिस हे, ओ समय परितोष चक्रवर्ती के नाम सुने हो, वो बहुत बड़े पत्रकार, जी। और वो अखबार बर इंटरव्यू लें, तो उनला दादाजी जो बोले रहिन, वो मैं आप ला बतात हूँ कि बोले कि चंदैनी गोंदा तो पहले भी था, पर आज वो बहुत और बहुत बेहतरीन हो गया है। और जो शब्द लीन वो अनुराग और शैलजा हमारे चंदैनी गोंदा के दो नगीने हैं, दो नगीने हैं, जिन्होंने इस कार्यक्रम को बहुत संवार दिया है। जी। संवरे पहली से भी रहिन, उनकर बड़प्पन रहिस कि हमला अतका वो क्रेडिट दिन और हमला बड़ा लाड दुलार करें, तो उनकर ये कहना रहिस हे। तो बहुत परिवर्तन तो आ रहिस। पहनावा में आइस, पहली वो मिनी साड़ी टाइप के पहन के लपेट के खड़े हो जात रहे वहीं ओमन, और हमन गेन तो पूरा छत्तीसगढ़ी परिधान रहिस हे। मोला वो खुद बाजार लेके जाए कि तुम कपड़े का चुनाव करो। अच्छा। और जतका जो ड्रेस रहे ना, चाहे वो यानी आदमी मन के रहे कि हम महिला मन के रहे, वो सब ड्रेस के चुनाव मैं करों। तबीयत थोड़ा गड़बड़ हे करके बोलत बोलत खांसी आ गे हे। अउ गहना वगैरह भी ले बर जाए ना जब, तो गहना चांदी के भी रहे अउ गिलट के भी रहे। तो सब गहना मोला याद हे, वो का कहिथे, पाँच कंडिल हे का कोई जगह हे दुरुग में? दुरुग में। पाँच कंडिल कोई जगह है मेन बाजार में, तो वहाँ पे वो गहना वहना लेके तो पूरा पसंद के रहे मोर। यानी अब का कहूँ, आप जैसे पूछत जाहू, वैसे मैं बतात जाहूँ। डांस डायरेक्टर और जो कॉस्ट्यूम डिजाइनर, सबो भूमिका ला आप निभात रहे हो। हाँ। संगवारी हो, थोड़ा तबीयत ठीक नहीं है दीदी के, फिर भी तबीयत ठीक नहीं है, ओखर बावजूद भी हमन ला समय निकाल के समय देत अउ इंटरव्यू देत हे, ये बहुत बड़ी बात है हमारे लिए। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ दीदी ला, तबीयत ठीक नहीं फिर भी हमन ला समय दीस हे। अरे मोर बड़ा भाग्य है भाई, नहीं तो हमला तो वो एक ठो गाना है ना, हमरो पुछैया भैया कोनो नहीं है गा, हमरो सुनैया भैया कोनो नहीं गाए। एक स्वर सप्तक, एक बड़ा बढ़िया म्यूजिकल एक ग्रुप बने हुए है, वो हमर मन के सम्मान करे रहिस हे। तो मैं एक हेडिंग डाले रहिस, मैं बोले, "अरे नहीं भैया, हमरो पुछैया बहुत झन हवे, हमरो सुनैया बहुत झन हवे।" बिल्कुल, बिल्कुल। पर एक चीज जरूर कहूँ मैं हर कि जो मोर अपन संदर्भ में इंटरव्यू को अगर जो साक्षात्कार वगैरह जो लेत हो आप, ओमा तो ये यूट्यूब पर पहला बार है मोर जो आप लेत हो। तो आप ला बहुत बहुत धन्यवाद है, है ना? हमारे लिए सौभाग्य की बात है कि पहला मौका हमला मिले। सही बात है। जी। अब बहुत बहुत धन्यवाद एखर बर अभी से देत हो, हालांकि अभी इंटरव्यू चलत ही है, जी। पर कम से कम यूट्यूब के माध्यम से लोग मन जानही तो कि हाँ भाई, कोई शैलजा ठाकुर रहिस हे या हवे, है ना? जी। अच्छा, आप मन जब छोटे रहे हो तो टीवी के चलन रहिस, जानत हो टीवी, तो कौन ला टीवी फिल्म चले जब हिंदी फिल्म, त डांस देखत रहे हो एकदम शुरू से आप मन? टीवी तो उस समय शुरू शुरू आ रहिस, पर घर घर वो प्रचलित नहीं होए रहिस। पिक्चर बहुत देखन, पिक्चर के बड़ा शौक है, आज भी है। अतका उम्र हो गए है ना, पर पिक्चर के गाना के अभी भी शौक है, पुरानी अच्छी फिल्म मन के। तो डांस तो बहुत करों मैं, यानी ओ समय के दुर्गा अउ गणेश उत्सव में डांस होना ही होना है। अच्छा। अउ मैं तो बहुत छोटे उम्र से ही स्टेज में डांस करत हूँ, यानी पहली क्लास में रहूँ तब से डांस। ओखर पहली, बल्कि मैं कहूँ कि मैं पहली क्लास में नहीं रहूँ, सिवनी में बहुत ही छोटे रहूँ। पर वो दुर्गा, वो गणेश रखे ना, तो वहाँ पे डांस करे के मौका मिले, हमन ला उतार देत रहिन, लव कुश बनन, मैं अउ अनुराग दीदी। अच्छा। लव कुश बन के हमन वो समय के रामायण के एक ठो चले आ रहिस पिक्चर, तो वो गाना ला हमन गान, वैसने डांस भी करन। तो बहुत बचपने से नृत्य करत हन, नृत्य में मोर ज़्यादा रुझान रहिस हे। अउ गाना भी गान। अंबिकापुर में मैं क्लास तीसरी में रहूँ अउ वहाँ एक ऑर्केस्ट्रा पार्टी रहिस, का कहिथे ओला, स्वर संगम। केदार वर्मा उखर वो रहिन हे ऑर्गेनाइजर, तो वो मोला अपन ऑर्केस्ट्रा पार्टी में ले जाए। तो बहुत छोटे रहूँ अउ गायक मन बड़े बड़े रहे, तो वही स्टूल धर दें अउ वहाँ मोर सोना रे सोना गाना उसमें बहुत चले रहे। वो तीसरी मंजिल के सुने हो आप, ओ मेरे सोना रे, सोना रे, हाँ। सोना रे, है ना? दे दूंगी जान, हाँ। अउ शीशे से पी या पैमाने से पी, अउ बहुत सारा गाना रहे। तो ओला हमन गान, तो डुएट रहे ना, तो गवैया मन बड़े अउ मैं छोटे, तो वही कुर्सी में, स्टूल में चढ़ के, तो वैसे तो कलाकार तो हमन शुरू से स्टेज में हन। अउ अंबिकापुर के कोई भी कार्यक्रम रहे, वो कार्यक्रम में मोर होना, मोर डांस होना, मोर गाना होना एकदम जरूरी रहे। उसमें का होय मालूम, मैं गाना गाऊँ ना, आजकल तो बहुत प्लेटफॉर्म मिल गए हे बच्चा मन ला, इंडियन आइडल में चले जाथे, सोशल मीडिया अतका बहुत ज़्यादा सशक्त हो गए हे कि आप तुरंत वायरल हो जाही, तुरंत आप प्रसिद्ध हो जाहू, है ना? उसमें ये सब नहीं रहिस। तो उसमें म्यूजिक ला मैं खुद मुंह से बजा बजा के पूरा गाना गाऊँ। तो वो दो चार गाना तो मोर स्टेज में रहिबेच करत रहे। तो गाना गाऊँ, ओखर जो म्यूजिक रहे, ओला भी गाऊँ। तो बड़ा प्रसन्न हो जाए करके छोटे से रहन हमन, तो दर्शक मन ला बड़ा मजा आए। तो अंबिकापुर के हर कार्यक्रम में मोर गीत भी होए अउ मोर डांस भी होत रहिस हे। चंदैनी गोंदा के कौन सा गीत में पहली बार आप मन ह डांस करे रहे हो? धमधा में रहिस कहत रहे हो अपन कार्यक्रम तो। धमधा के कार्यक्रम में मैं बताया ना, मैं अनाउंसमेंट करे हूँ, है ना? वो में नहीं डांस करे रहे हो? हाँ, ओमा डांस नहीं करे हूँ। धमधा के कार्यक्रम में मैं केवल अनाउंसमेंट करत रहे हूँ, कोरस में गाना गाए हूँ, बैकग्राउंड के पीछे ना, स्टेज के पीछे। पर ओखर बाद जो भी होइस, तो आगे सुराजी के दिन रे संगी, बांध ले पागा अउ साध ले बंडी, करमा गीत गा के आज झूम जा संगी मोर, एमा डांस करेन। भैया गा किसान हो जा तियार, है ना, मुड़ मा पागा, ये जो है ये गाना में करेन। फिर रेंगो रेंगो रे रेंगैया, बेरा कड़कत हे रे। हालांकि ओमा डांस ना रहे, पर वो डांस के लय में, यानी रिदम में धीरे धीरे ओमा स्टेज में हमन ला चल के अउ पार होना रहे। तो सब गीत, सावा बदौरी, सोमना भागिस, पकड़ निकालो करगा, है ना, अउ बैरी संग झन मया बढ़ाओ, घर ले लेही हमर गा। ये गाना दो अर्थी रहिस हे। एमा जो छत्तीसगढ़ के बाहर से आदमी मन आके छत्तीसगढ़ ला जो शोषण करत रहिन, तो वही करगा के रूप में रहिन, तो ओला लुए बर रहे ओमा, है ना। बाहरी आदमी मन आ गए हैं, तो ओमन ला लू के बाहर फेंको अउ अपन छत्तीसगढ़ ला संवारो। तो ये सब में डांस रहे। मन डोले रे माघ फगुनवा, ओमा तो पूरा होलीच मा पूरा धरे रहन गुलाल। अउ हमन ना आखिरी आखिरी में का होय मालूम, डांस ला भुला जान अउ जो एक दूसरा ला गुलाल मारना शुरू करन ना, तो सही में यानी होलीच हो जाए, होलीच हो जाए। मन डोले रे, हाँ, मन डोले। नहीं, आप ला ये बताऊं, जब रायपुर दूरदर्शन के यहाँ पे शुरुआत होइस पहली बार, विद्याचरण शुक्ल रहिन उस समय, ये सूचना प्रसारण मंत्री रहिन वो। तो ओखर ओ समय हमर मन के यही माघ फगुनवा डांस होइस। तो हमर ये होली गीत ला, होली डांस ला देख के वो अतका प्रभावित होइन कि पूरा टीम ला हमर दूरदर्शन दिल्ली में बुलाइन। अरे बाप रे। अउ हमर मन के दो चार गाना वाना या डांस रहे होही, पर वहाँ हमर 14 डांस, 14 नृत्य पूरा वहाँ रिकॉर्ड होइस। कौन सा? विज्ञान भवन में। विज्ञान भवन जहाँ पे पूरा अंतर्राष्ट्रीय सम्मेलन होथे, सेमिनार होथे, समिट होथे। अभी मोदी जी ला देखे हो, पूरा जो अभी G20 होइस ना, हालांकि एखर विषय नो हे, पर मैं पॉलिटिकल साइंस के हूँ, तो मोला ये सब मालूम रहिथे ना, तो ये भी जिक्र आ जाथे। तो वहाँ पे सब विदेश मंत्री मन, जो वहाँ के विदेश के प्रतिनिधि मन आ रहिन, वही विज्ञान भवन में हमर पूरा डांस होइस, हमर पूरा रिकॉर्डिंग होइस। ओखर बाद हमन तो मेहमान रहेन भैया, काखर? मंत्री पुरुषोत्तम कौशिक जी के हम मेहमान रहेन। ओ समय उड्डयन मंत्री रहिन वो, है ना? तो हमर मन के कार्यक्रम भी होइस अशोका होटल के कन्वेंशन हॉल में। अउ एक वो हॉल का रहिस मालूम, वहाँ केवल लता मंगेशकर जी के कार्यक्रम हुए हे, ओखर बाद हमर हुए हे हिंदी में। विदेश के यानी वहाँ ज़्यादा जो कंसर्ट वगैरह होए वहाँ, तो विदेशी मन के ज़्यादा होए। अउ 1 घंटा के कार्यक्रम में हमर बुकिंग रहिस, अउ 3 घंटा कार्यक्रम चलिस, अउ कोई भी ना उठे बर तैयार रहिस अउ ना जाए बर तैयार रहिस हे, है ना? तो अउ जो पूछत जाहू, बतात जाहूँ मैं यार। बिल्कुल, कारी नाटक में घलोक आप मन प्रमुख पात्र में रहे हो, कारी के नाटक के घलोक अनुभव बताहू। हाँ, कारी एक बहुत ही इमोशनल ड्रामा रहिस वो, 4 घंटा के रहिस पूरा नाटक। पदुमलाल पुन्नालाल बख्शी हमर राजनांदगांव के बहुत बड़े और पूरा विश्व, यानी भारत के, पूरा विश्व के बहुत बड़े विभूति हैं। तो उनकर तो बहुत सारा निबंध आप मन भी पढ़े हो, है ना, पदुमलाल पुन्नालाल बख्शी के। तो उनकर एक आर्टिकल रहिस कारी, वो कारी एक यादव समाज के एक महिला के रहिस हे, जो बहुत ममतालु रहिस हे। ममता ओखर सब बर रहे, सब बच्चा मन बर रहे। जी। तो ओ कारी में मैं हर एक 12, 13, 16 साल, यानी बहुत बचपन, 13-14 साल के लड़की से लेके 75 साल के वृद्धा तक के मैं अभिनय करे रहूँ। और अभिनय के मैं अब का कहूँ, अपन मुँह से अपन बारे में कहना ओतका शोभा नहीं दे। पर बहादुर भैया रहे हैं, बहादुर भैया जो यहाँ दुर्ग में है, स्वर संगम है ना, वो पूरा हम मन के बिजली और माइक वाइक के सब सेटिंग करें, तो वो पब्लिक के बीच में बैठ जाएं, दादाजी भी बैठ जाएं और पब्लिक के का रिस्पॉन्स है वो सुने। तो वो बताइन कि ओमा शर्त लग गे रहिस हे कि पहली वाली जो रहिस हे लड़की कारी, वो दूसर है, और जो डोकरी बने हे तो दूसर है। तो वो ज़माना में 500-500 रुपये के शर्त लगे रहे। अरे बाप रे, वो जमाना, बाप। हाँ, है ना, वो समय। और तो कारी बहुत अच्छा कार्यक्रम रहिस, अउ देखने वाला मन अपन आंसू ना रोक पाए ओमा। तो मोर बड़ा सौभाग्य रहिस कि दादाजी ये केंद्रीय भूमिका मोला दे बर एने सोचिन, अउ भगवान के कृपा रहिस कि मैं वो भूमिका में बहुत खरा उतरेंव। अउ आज भी कारी बर मोला याद किए जाथे। बड़ा अच्छा अच्छा कमेंट्स मिलिस। कई मन मोर तुलना मीना कुमारी से कर दिन, जी। कई मन कहि दिन कि वो शोले में जया भादुड़ी जो हंसत खेलत रहे ना, कूदत रहे होली में, ओखर बाद विधवा के रोल रहे ओमा, तो कई मन ओखर से मोर तुलना कर दिन। कुल मिला के ये कि पब्लिक के अउ बुद्धिजीवी मन के, साहित्यकार मन के, कलाकार मन के मोला बहुत बहुत आशीर्वाद मिलिस और बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलिस। एक आध कन कुछ डायलॉग याद आत होही आप मन ला? कारी के तो बहुत सारा डायलॉग है। एक डायलॉग देखो, मैं दो डायलॉग आप ला सुनाहूँ। एक तो जब वो छोटे रहिस अउ जो चिढ़ाए अपन सास ला, है ना, एक दृश्य रहिथे ओमा कि माता दीन एक झन हे अउ एक झन आथे मंगइया, गंगा, का किथे ओला? जय गंगान। जय गंगान वाला। जय गंगान। वो मांगे बर आइस, तो मैं ओला एक सुपली पूरा, एक सुपा भर के धान ओला दे दियों। तो मोर सास मोला डांटथे, और मोर सास कोन हे? अनुराग ठाकुर। अच्छा। मोर सास बने, है ना, आमा दाई। आमा दाई। तो बोलथे, "कइसे रे, पूरा घर ला, यानी पूरा कोठी ला लुटा डारबे तेहर, तोरे मन हे, पूरा धान ला दे डरे ओला।" तो मैं किथों, "का होइस आमा दाई, बेचारा बहरा कस भूत किंदरत हे, कहाँ घर घर वो कुछ किंजरही, तेखर ले एके दारी ले ओला दे देथों, तो वहू थिरा जही अउ महू ला अच्छा लग जही।" तो आमा दाई गुस्सा जथे। अब बोलत बोलत, "हा दाई," अइसे कहिस। तो माता दीन किथे, "का होगे भौजी, मस्कुरा होगे हे का वो?" तो मैं बोलथों, "मस्कुरा नोहे कका, बता दों आमा दाई?" तो आमा दाई गुस्सा के बोलथे, "बता दे ना रे।" वो दाऊ घर के बछरू हर ना छटारा मार दिस, तो आमा दाई के दांत टूट गे। तो ये ढंग के वो पहली जो छोटे छोटे रहे, तो अपन सास बहू के ना रहे, वो अपन सास ला माँ जैसे माने, वो एकदम ओकर साथ ना चिढ़ाना, बेलबेलाना। और एकर बाद फिर जब वो एकदम वृद्ध हो जाथे और ओकर पति आत्महत्या कर लिए हे और अपन देवर ला बड़े करे हे, वो हर ओकर शादी ब्याह करे हे, तो ओकर देवरानी आ गे हे और वो ओला बहुत ज़्यादा दुखी करत हे, परेशान करत हे। तो ओ समय के ओखर डायलॉग रहे। माता दीन बोलथे, "कस भौजी, कुकुर के आँखी तो 21 दिन में खुलथे, पर हमर आँखी खुले में के साल लग गे, 21 साल लग गे।" तो वो एने ओला समझात हुए धीरे धीरे बोलही, तो वो ढंग से वो ओखर आवाज़ में एक वृद्धा औरत के जो असर आथे, प्रभाव आथे वो। का करबे माता दीन, का करबे कका, जउन मोर बस में रहिस, तउन मैं हर करे हंव, अउ जउन भगवान के बस में हे, ओला भुगतत हंव। अइसे ढंग के ओमा अपन आप वो जोन गेटअप में रहन ना, वो असर पूरा ओमा अपन आप आ जात रहिस हे, है ना? बहुत सुघर दीदी। छत्तीसगढ़ में बनने वाला हिंदी फिल्म हल और बंदूक में भी आप मन काम करे हो, ओकरो थोड़ा अनुभव बताओ। हाँ, छत्तीसगढ़ के पहली हिंदी फीचर फिल्म हे हल अउ बंदूक। पहली ओकर नाम किसान रहिस हे। अउ एमा परीक्षित साहनी, मजहर खान, विश्वजीत, बीना, अरुण गोविल, है ना, ये सब कलाकार रहिन। अउ हीरोइन में कविता ठाकुर, ओखर नाम भी कविता अउ ठाकुर ओखर सरनेम रहिस, वो हीरोइन रहिस हे, है ना। तो अरुण गोविल ओमा मोर बेटा रहिस हे, परीक्षित साहनी मोर पति बने रहिस हे। अरुण गोविल वही जो रामायण में राम बने। रामायण में जो राम बने हे। तो यही डोंगरगढ़ में हमन के शूटिंग हो रहिस हे, गाना रहिस, बड़ा बढ़िया गीत रहिस ओहर, यानी जय जय बमलेश्वरी करके। अउ हमन पूरा गाना के खतम होत तक पूरा ऊपर पहुँचेन अउ वहाँ बमलेश्वरी देवी के दर्शन करेन। मैं अपन बेटा ला लिए रहूँ गोद में, अउ वो हर जमींदार हर अपन बेटी ला लिए रहे, हमन एक साथ चढ़ेन। अउ वहीं पे फिर ओमन, बड़ा लंबा स्टोरी हे ओखर। तो ओमा मोर चुनाव अइसने नहीं हो गिस। ओमा बहुत सारा कलाकार मन के ऑडिशन लिए गिस। अउ मोला याद हे, दुर्ग में ओखर ऑडिशन होय रहिस हे, अउ कम से कम 500-600 कलाकार तो आ ही रहिन हे। बाप रे। अउ मोला भी एने मौका मिलिस, मोला खुद डोमार सिंह जो हैं दुर्ग के, जो पिक्चर के प्रोड्यूसर रहिन हे, वो खुद मोला बुलवाए रहिन हे। तो मैं आए अउ सब झन अपन दिन, जैसे ऑडिशन वैसे मैं भी दियों, तो मोला पसंद कर लीन ओमन, है ना। ओखर बाद मोला अरुण गोविल के माँ के रोल मिलिस, अउ फिर किसान, यानी रोल 5-10 मिनट के नहीं रहिस, पूरा पिक्चर। पूरा पिक्चर। हाँ, काबर कि ओखर पहली नाम किसान रहिस, तो किसान यानी परीक्षित साहनी अउ मोर ऊपर ही वो बेस रहिस। आजू बाजू फिर सब कलाकार मन भी रहिन हे। एमा शिव कुमार दीपक भी रहिन हे, एमा भैयालाल हेड़ाऊ जी भी रहिन हे। तो हमर मन के बढ़िया चंदैनी गोंदा के एक ग्रुप ही बन गे रहे, है ना। अउ बड़ा अच्छा से शूटिंग वूटिंग होइस, अउ वहाँ भी होइस, बॉम्बे में फिल्म सिटी में एखर शूटिंग होइस। तो अच्छा लगिस, ओमन मोला प्रोफेसर कहें, परीक्षित साहनी। वो जान गे रहिन कि, अच्छा हाँ, मैं आप ला ये बताना चाहत हूँ कि मैं हरदी बाजार, एक कोरबा के पास एक जगह है हरदी बाजार, वहाँ पे ग्राम्य भारती महाविद्यालय, वहाँ मैं पॉलिटिकल साइंस में असिस्टेंट प्रोफेसर पूरा करीब 39 साल तक काम करे हूँ, 39, है ना। अउ अभी पिछले जुलाई में मैं रिटायर हुए हूँ वहाँ से, अपन विभाग के विभागाध्यक्ष रहे हूँ। तो अभी वर्तमान में कहाँ रहना होथे आप मन के? वर्तमान में तो हरदी बाजार ही अभी मोर घर है, कोरबा। कोरबा, है ना। अउ यहाँ अपन बहिनी पास आए हूँ मैं, नम्रता सिंह, जो यहाँ छुईखदान में लेक्चरर है, तो अभी खैरागढ़ में अब मैं हूँ। जी। तो वो जब किसान के शूटिंग चले तो बहुत अच्छा अच्छा मज़ेदार मज़ेदार वाक़या भी होए। वो जान गे रहिन प्रोफेसर हूँ, तो हर शूटिंग के पहली, शॉट के पहली वो मोला आके पूछे परीक्षित साहनी, बताइएगा, जैसे किसान हल चलात हे खेत में, तो आके बोले, "हाँ बताइए शैलजा जी, ये सीन कैसा हो रहा है?" तो मैं पहली चुपचाप रहूँ, ज़्यादा ना बोलूँ। बोले, "नहीं नहीं, आप जैसा डायरेक्टर बोल रहे हैं, नहीं नहीं, आप बताइए कैसे करना है।" बोले, "देखिए, आप खेत में हल चला रहे हैं और एकदम वाइट आपकी बनियान है, एकदम साफ सुथरे कपड़े हैं, आप तो किसान कम और ज़मींदार ज़्यादा लग रहे हैं।" तो "हाँ हाँ, बिल्कुल सही, आप बिल्कुल सही कह रही हैं, तो क्या किया जाए?" बोले, "लगे आपकी मिट्टी में काम कर रहे हैं।" "बिल्कुल सही कह रहे हैं।" वो ब्रो कहें या ब्रदर कहें, वो सब ला तो उनकर आदत पड़ गे रहे। अउ जाके फिर अपन पूरा ओमा मिट्टी विट्टी लगाना, पगड़ी ला ठीक करना, चेहरा ला भी पसीना पसीना करना, है ना, मिट्टी लगे हुए। तो ओमन बहुत बड़े कलाकार रहिन, बहुत पुराना अउ पहुँचे हुए कलाकार हैं हिंदी फिल्म दुनिया के। पर ओमन कभी मोला छोटे महसूस नहीं करवाइन, कभी मोला ये अपमानित नहीं करिन कि आप छत्तीसगढ़ की हैं कि यहाँ की हैं, कि आप क्या जानती हैं, बल्कि वो बड़ा मान सम्मान मोला दिन अउ मोर से पूछ पूछ के वो अपन दृश्य ला ठीक करें। तो ये मोर बर बहुत गर्व के बात रहिस कि वो अतका समझें वो चीज़ ला कि छत्तीसगढ़ में फिल्म बन रही है, तो यहाँ के अनुसार हमारा काम होना चाहिए और आप उसके बारे में जानती हैं, तो आप बताइए। जी। है ना? चंदैनी गोंदा में आप मन के जुड़ाव कतेक साल तक रहिस हे? शुरू से लेके आखिरी तक। शुरू यानी वो पहला प्रदर्शन ला आप छोड़ दो, तो धमधा से लेके फिर पूरा विसर्जन तक पूरा मोर यानी योगदान रहिस हे। ओखर बाद अउ कोई का संस्था से जुड़े रहे हो? नहीं, चंदैनी गोंदा के अलावा मैं अउ कोई दूसर मंच से या संस्था से नहीं जुड़े रहे हूँ, नहीं जुड़े रहे हूँ। अच्छा, ओ समय जैसे बात करबो, चंदैनी गोंदा के कार्यक्रम होतिस त कैसन कैसन टाइप के आदमी मन कराए, और पर्सनली करवाए कि सामाजिक स्तर में कराए, पूरा ग्रुप में कराए, कैसन टाइप के लोगन मन हा ओ कार्यक्रम ला करवाए के हिम्मत रखे? हाँ, ये आप बहुत अच्छा प्रश्न करे हो कि चंदैनी गोंदा कोई नाचा गम्मत नहीं रहिस हे। एखर कार्यक्रम करवाने वाले बड़े बड़े आदमी मन रहे। ओमा साहित्यकार, अब वो समय छत्तीसगढ़ के जो भी साहित्यकार रहिन, नारायण लाल परमार, मुकीम भारती, है ना, त्रिभुवन पांडे, दानेश्वर शर्मा, रामेश्वर वैष्णव, मुकुंद कौशल, यानी मैं का का के नाम गिनाऊँ आप ला। तो जो करवाने वाला मन रहे, वो मन भी बहुत सम्मानित व्यक्ति रहे, बहुत प्रसिद्ध व्यक्ति रहे। अउ ऑर्गेनाइजर में जो मन हमन ला ले जाएं, ओ मन ये बात के बड़ा ध्यान रखें, अउ खासकर दादाजी। अब जैसे एक उदाहरण दो, पुरुषोत्तम कौशिक, कतिक बड़े नाम, ओ समय जनता पार्टी के उड्डयन मंत्री रहिन वो, चंदूलाल चंद्राकर, कतका बड़े नाम, छत्तीसगढ़ के नामचीन व्यक्ति रहिन हे। ये सब हमर मन के कार्यक्रम करवाएं, ये सब हमर मन ला बहुत ही सम्मान से ले जाएं, अउ हमर मन के वो, अब कहूँ, जलवा रहिस हे, है ना? जलवा, सही में जलवा शब्द ही मोला अभी याद आथे। काबर बड़े बड़े आदमी मन हमन ला ऑटोग्राफ ले बर आए, हमन ला मिले बर आए, हमर मन से बातचीत करे बर आए। अउ दादाजी के एक बात ला तो मैं जरूर कहूँ, हम दोनों बहिनी ला बहुत आगे बढ़ाइन वो ये मामला में। कोई आए बात वात करे बर, तो हम दोनों ही वहाँ रिप्रेजेंट करन। मऊरानीपुर में भी हुए कि चाहे वो दिल्ली में जो कार्यक्रम होइस, है ना, टाटा नगर में जो हमर कार्यक्रम होइस, पूरा छत्तीसगढ़ में जहाँ भी, आत्मानंद कतेक बड़े नाम हे। आत्मानंद जी ला जानत हो ना? जी, जी। आध्यात्मिक, जो रामकृष्ण मिशन से जुड़े हुए हैं, वो हम दोनों बहिनी ला नाम से जाने, और जब भी आए ना, तो हाँ, अनुराग शैलजा कहाँ है, उनसे मिलना है, बात करना है। तो हमन कलाकार के हैसियत से भी अउ थोड़ा आगे बढ़ गए रहेन, दादाजी के फैमिली में मेंबर हो गए रहेन। अउ भी कुछ बात भी रहिस हे कि हमन ज़्यादा समझन, ज़्यादा जानन, जी। है ना? तो हमन ला वो आगे करके बड़े-बड़े आदमी मन से मिलना, बात करवाना, तो सम्मान तो बहुत मिलिस हे। अउ समय ने चंदैनी गोंदा करवाने वाला व्यक्ति मन के बारे में चूँकि आप कहे हो, तो बिलासपुर में बहुत हमर मन के कार्यक्रम होइस। रामाधार कश्यप नाम सुने, वो सांसद रहिन राज्यसभा के, वो हमर मन के बहुत कार्यक्रम करवाइन। हम उनला चाचा जी कहन, है ना? तो बड़े बड़े नाम, बड़े बड़े हस्ती मन। नाम लेबो तो बहुत थे। मैं बताती हूँ ना, छत्तीसगढ़ के जतका साहित्यकार, जतका बड़े नेता रहिन, वो मन हमर मन के कार्यक्रम करवाएं। जी। अच्छा, वो समय जैसे बात करबो, शुरुआती दौर में जब चंदैनी गोंदा कार्यक्रम लगतिस, तो कतेक रुपया में लग जाए, कतेक हजार में लगे, कुछ अनुमान? देखो, कार्यक्रम तो इसे रहे कि फ्री में रहे। ओमा आप ला मैं टिकट के बात बताऊं, टिकट जो छपे रहे, बच्चों से शांति, युवकों से अनुशासन, महिलाओं से दया मया, अच्छा। है ना? और आशीर्वाद है ना, बुजुर्गों से, बड़े बुजुर्गों से आशीर्वाद, ये टिकट रहे ओमा। अच्छा। पर करवाने वाला मन का करें, चैरिटी शो करवाइन बाद में, चैरिटी शो। तो दादाजी की शर्त रहे कि भई आप चैरिटी में इतना पैसा मत रखो कि लोग ना देख सकें, तो 1 रुपये, 2 रुपये टिकट, ताकि सब झन आ सकें। अउ 1 रुपये, 2 रुपये टिकट कहे बर रहे, ऑर्गेनाइजर मन ला बड़ा फायदा होए, काबर कि ऑडियंस कतका रहे, 80,000, 85,000। तो 1 रुपये, 2 रुपये टिकट में भी ओमन ला 85,000, 90,000, 1 लाख तक मिल जाए, है ना? अब एक मुश्त करातिस त कतेक हजार में लगे, जैसे कोई पर्सनल? नहीं, पर्सनल तो अइसे कभी नहीं होइस हे। वो का करें, देखो, बाद में अतका झन मन ला ले जाना, बस में ले जाना, अउ पूरा लाइटिंग वगैरह के जो खर्चा वगैरह है, पहली तो हमर स्वर संगम के पूरा सिस्टम चले जाए, पहली दिन जाके स्टेज तैयार करे। अच्छा, एक दिन पहले? एक दिन पहली। और वो स्टेज का 6 फुट से ऊंचा होना चाहिए, यानी आदमी के ऊंचाई से बराबर। आदमी के जो ऊंचाई रहिथे, ओकर पीछे ये रहिस हे कि एक छत्तीसगढ़ के मनुष्य ला जो सम्मान मिलना चाहिए, है ना। अउ 32 फीट लंबा अउ करीब 20 फीट चौड़ा, अतका बड़े स्टेज रहे। तो वो सब में जो खर्च रहे ना, वो दादाजी लेत रहिन, कभी हम पूछेन नहीं, है ना। केवल आए जाए बस के किराया अउ जो लाइटिंग वाइटिंग के रहे, अउ हमन ला तो नॉमिनल ही कभी आन जान तो जो आए जाए के खर्च रहे वो मिले। दादाजी शुरू में हमन ला पैसा दे, मोला अउ अनुराग दीदी के बात करत हों, तो हमन तो नहीं लेत रहेन कि हमन ला अच्छा न लगे, एकाएक पैसा लेके कार्यक्रम दे बर थोड़ी आए हन। हमन तो एक मिशन में भाग ले बर आए रहेन कि चंदैनी गोंदा यानी छत्तीसगढ़ के अस्मिता अउ गरिमा अउ गौरव अउ सम्मान ला बढ़ाए बर एक आंदोलन चलत रहिस, ओमा हमन अपन आहुति दे बर आए रहेन। तो हमन पहली ना लेन, फिर दादाजी बड़ा बोले कि अरे, सबको देता हूँ, आने जाने का खर्च तो ले लो, तुम लोग उड़ते हुए थोड़ी आए हो, बस में आए हो, गाड़ी में आए हो, रिक्शा टांगा मोटर में आए हो, उसका तो ले लो। तो वैसे हमन ला दे वो। पर वो एक मुश्त कतका लेत रहिन हे, एकर बारे में कभी हम नहीं पूछेन। जी। अउ वो लेत भी नहीं रहिन, अतका भी मैं बताऊँ आप ला। चैरिटी में जो भी फायदा होए, ऑर्गेनाइजर मन के ज़्यादा होत रहिस हे। जी। आप मन ह मंच में तो नृत्य करत रहे हो, मंच के अलावा जैसे हमन बात करबो तो कोई वो ऐसे गाना के रिकॉर्डिंग होए हे, कैसेट वगैरह में भी आप मन के देखे बर मिलथे? अकारी के कैसेट बने हुए हे, पर वो ओतका पॉपुलर नहीं हुए हे। वो मंच में जो हो रहिस, ओकर शूटिंग हो रहिस हे। हाँ, जो रिकॉर्डिंग हो रहिस हे, ताज थारानी यहाँ के दुर्ग के रहिन हे, जो हमन के गाना के रिकॉर्डिंग हुए हे, तो हमन गे रहेन बम्बई, तो ओमा मोर भी है घुंघरू बजाना, कोरस में गाना। हालांकि जो मेन वॉइस रहिस हे वो अनुराग, कविता, लक्ष्मण मस्तूरिया, भैया लाल हेड़ाऊ, साधना यादव, केदार यादव करके रहिन हे, अउ ताम्रकार, कुलेश्वर ताम्रकार, है ना। तो वैसे तो मोर अलग से आप ला कैसेट वगैरह नहीं मिलही। जैसे अभी के युवा पीढ़ी मन आप मन के डांस ला देखना चाहत होही, तो कोई ऐसे माध्यम है देखे के? अभी रिकॉर्डिंग हो हे का, कुछ नहीं है? नहीं, नहीं, वो दुर्भाग्य है कि उस समय सोशल मीडिया अतका सशक्त नहीं रहिस। हाँ, हमर 14 डांस जो हुए हे दिल्ली दूरदर्शन में, तो वहाँ ओखर रिकॉर्डिंग होही। दिल्ली में? हाँ, दिल्ली में। और रायपुर रेडियो स्टेशन में मोर रिकॉर्डिंग डांस वांस के तो नहीं कहूँ, पर ओमा वार्ता में बुलाए जब मोला, तो छत्तीसगढ़ी ददरिया अउ लोकगीत और लोक संगीत के ऊपर जो आर्टिकल रहे, ओमा मोर जो वार्ता होई, वो रायपुर रेडियो स्टेशन में होई, पर डांस वगैरह के तो नहीं होई। दूरदर्शन रायपुर में होही, वही तो बताएं। दूरदर्शन रायपुर में भी यदि रिकॉर्डिंग होही ना हमन के डांस के, काबर कि जो ओपनिंग होए रहिस तो हमन के डांस से होए रहिस, बहुत बड़े कार्यक्रम होए रहिस हे। जी। अच्छा, दर्शक मन ह कुछ देखना चाहत होही तो कुछ मूवमेंट करके दिखाओ। वो समय चंदैनी गोंदा जब रहत कुछ करत रहे तेला, ऐसा डांस करत तो नहीं बने, फिर भी कुछ मूवमेंट। नहीं, एक आध गाना के लाइन मैं बोल, काबर कि गाओ तो मैं भी है ना, हालांकि अभी कुछ मूवमेंट ऐसे हाथ ला कुछ करो। अच्छा, गात गात। हाँ। बखरी के तुम अनार में मैं अउ रवि कश्यप एक रहिन, हम दोनों उतरन, अनुराग दीदी के अउ सूर्या जी के आवाज़ रहे स्टेज में, मैं अउ रवि कश्यप डांस करन। मंगनी मा मांगे, सबो डांस तो रहे, तो ओमा रहे, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। बहुत लंबा रहे वो, है ना? फंदा रे फंदा मया के, हा, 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 मया के फंदा, मया के फंदा, देखे मा लोभ लाय, पाए मा ठंडा रे मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले मंगनी मा, मंगनी मा मांगे मया नइ मिले रे मंगनी मा। अद्भुत, अद्भुत दीदी, वाह। संगवारी मन देखत होही, अगर वो समय के चंदैनी गोंदा ल देखे होही, जेमन अभी भी, तो ताज़ा हो गिस होही उखर मन के याद ह। हाँ, वो समय के उमर, वो समय के ठिठोली बोली, वो समय के उत्साह अलग रहिस हे, है ना? ओमा तो पूरा स्टेज ला हमन धमा चौकड़ी मचा देत रहेन। अउ अभी के तो केवल एक हाव भाव दिखाए इनाम घलो मिलत रहिस होही नहीं वो समय आप मन ला? अरे, स्टेज के इनाम के हमन सख्त खिलाफ रहेन, हमन बहुत नाराज हो जान। जैसे कई जगह होथे ना कि स्टेज में कई मन आके 5 रुपए फलाने के लिए, ढेकाने के लिए, बहुत नाराज होन हमन, हमन कभी न लेन। अच्छा। कभी भी नहीं लेते रहे, बल्कि पहले से अनाउंसमेंट हो जाए कि यदि ऐसा कुछ हो रहा है तो आप इस संस्था को दीजिए। या हाँ, जैसे रामायण वगैरह में कभी हमन गेन, काबर कि गान तो बहुत अच्छा, तो नवधा वगैरह में मैं जाऊँ, नवधा में भी मैं जाऊँ मैं। अच्छा। वो तरफ बिलासपुर में, तो भजन में बहुत मिले, तो हारमोनियम में वो मन आके रखत जाए, तो जहाँ नवधा होत रहे, वहीं वो नवधा में ओला समर्पित कर देत रहूँ। कभी हमन ए तरह के इनाम नहीं लेन। जी। परिवार के बारे में जिक्र करबो, त परिवार के बारे में घलोक बताहू आप मन। हाँ, मैं अपन परिवार के बारे में जरूर बताना चाहूँ। मोर बाबूजी अपन जमाना के सागर विश्वविद्यालय में जब हरि सिंह गौर जब विश्वविद्यालय शुरू करिन, तो सागर के पहला बैच के बीए पढ़ने वाला में पहला बैच में हमर बाबूजी ठाकुर शीतला चरण सिंह, है ना, ओ समय में वो बीए एलएलबी रहिन हे, है ना। अउ हमर दादाजी कन्हई सिंह ठाकुर, वो भी पढ़े लिखे रहिन अउ जंगल दरोगा रहिन। अंग्रेज मन के शासन में वो इंस्पेक्टर के नौकरी करे, पर ठाकुर रहिन हे, अउ कोई बात में मारपीट के आ गिन, ओखर बाद वो नौकरी छोड़ दिन, अउ फिर वहाँ फिंगेश्वर रजवाड़ा में जंगल दरोगा के काम करें। बहुत अच्छी हाइट रहिस उनकर, 6 फीट, है ना, पूरा ब्रीचेस वगैरह पहिने अउ पूरा हंटर लेके इसे घूमत रहे वो। उनकर अभी भी कन्हई सिंह ठाकुर के रुआब वहाँ आप ला मिल जही। हमर माँ श्रीमती शांति देवी ठाकुर ओ समय के मिशन कॉन्वेंट स्कूल में पूरा वो मैट्रिक तक पढ़े रहिन हे अउ काशी हिंदू विश्वविद्यालय से वो हिंदी में ऑनर्स रहिन हे। मोर पांच बहिनी हे। सबसे बड़ी मंजुला ठाकुर, वो हिस्ट्री में एमए हे। ओखर बाद राजलक्ष्मी ठाकुर, डॉक्टर राजलक्ष्मी ठाकुर, वो हिंदी में एमए, पीएचडी। अनुराग दीदी ला जानत ही हो, म्यूजिक में गोल्ड मेडलिस्ट। ओखर बाद शैलजा ठाकुर, जो एमए अउ डॉक्टरेट करे हूँ मैं, एमए पीएचडी, अउ कोरबा कॉलेज में हरदी बाजार में पॉलिटिकल साइंस के प्रोफेसर। मोर भाई आनंद वर्धन बीएससी, एमए, एलएलबी, अउ बहुत प्रसिद्ध अपन एरिया के वो एडवोकेट हे, आनंद वर्धन ठाकुर। मोर ओखर से छोटे भाई हर्षवर्धन ठाकुर इंदौर अहिल्याबाई होलकर कॉलेज में वो म्यूज़िक के प्रोफेसर हे। अउ मोर दोनों भाभी मन, श्रीमती रमा ठाकुर हाई स्कूल में वाइस प्रिंसिपल हे, वाइस प्रिंसिपल हे ना, वाइस प्रिंसिपल के बाद के सेकंड हे ना, वाइस प्रिंसिपल हे वो, वो भी एमए। रूपश्री ठाकुर, वो म्यूज़िक में, वो भी प्रोफेसर रहिस वहाँ, कहाँ, अहिल्याबाई होलकर विश्वविद्यालय के कॉलेज में। मोर छोटे बहिनी नम्रता सिंह, डबल एमए, बीएड, हिस्ट्री में, पॉलिटी और ज्योग्राफी में, अभी छुईखदान में हाई स्कूल में वो लेक्चरर है। और पढ़े लिखे परिवार है भाई मोर, और सब कलाकार। मोर भाई बहुत बढ़िया गाथे, आनंद वर्धन ठाकुर के आवाज़ आप बंद करके सुनहू ना, तो बिल्कुल आप ला लगही जैसे कि किशोर कुमार के कोई सेकंड वर्जन गाना गाथे, है ना, बहुत बढ़िया गाथे। हर्षवर्धन बहुत बढ़िया गाथे। जी। अनुराग तो खैर पूरा प्रसिद्ध ही है, है ना। गाय बर हमर सब बहिनी, मंजू दी, गुड़िया, अनुराग, नम्रता, सब के सब हमन कलाकार हन। और ये संगीत में, और मैं बताऊँ, हमर बाबूजी, हमर अम्मा बहुत सुमधुर गायक गायिका। हमर अम्मा बहुत बढ़िया गाय, बहुत बढ़िया। उसमें बताथे कि हमर अम्मा जो भी पुराना फिल्म के गाना रहे, हूबहू ओला उतारे। बहुत विदुषी रहिन, बहुत विद्वान रहिन। हिंदी में बहुत उनकर अच्छी पकड़ रहिस। हमर हिंदी जो बहुत बढ़िया है ना, जेकर हमला तारीफ मिलथे, बोलथे सब झन, "आप लोग बहुत बढ़िया हिंदी बोलते हो, हिंदी साहित्य के जानकार हो", तो हमर अम्मा से हमला मिले है। जी। है ना? तो पढ़े लिखे परिवार और कलाकार परिवार, और बड़ा सौभाग्य है मोर कि मैं ये कलाकार परिवार में मैं जन्म लियों और मोला अतका सब काम करे के मौका मिलिस। जी। जाए के बेरा होवत दीदी, कुछ अउ कहना चाहो युवा पीढ़ी ला, आज के जो युवा पीढ़ी है, ओमन ला कुछ संदेश देना चाहो आप मन? आप मन तो आज के समय के गीत संगीत भी सुनत होहू, गीत मन में जो डांस होथे, ओला भी देखत होहू, तो का कहना चाहो युवा पीढ़ी कलाकार मन ला? आज के कलाकार मन ला तो मैं शुभकामना देहूँ, बहुत आशीर्वाद देहूँ, है ना। बहुत अच्छा एक आज तो माध्यम अतका हो गए है, सोशल मीडिया, और आजकल तो टीवी घरों घर पहुँच गए है। और दूरदर्शन तो आपके बिल्कुल घरेच में आ गए है, है ना। तो उनला बहुत अच्छा मौका मिले हुए है, बढ़िया काम करत हे, अच्छी फिल्म बनत हे। और मोर ओ मन ला मैं आशीर्वाद और शुभकामना के अलावा बस एक संदेश देना चाहूँ कि छत्तीसगढ़ के गौरव गरिमा और अभिमान ला अउ बढ़ाएं, अउ आगू बढ़ाएं, अउ ओला बनाए रखें, है ना। अउ बल्कि देश विदेश में छत्तीसगढ़ के बोली भाषा, लोकगीत, लोक संगीत, एखर धूम मचा दें, है ना। बस मोर यही कहना है। जी। अउ मतलब मोर आशीर्वाद है भाई, बढ़िया काम करत हैं। जी। मोर आखिरी सवाल है, और मैं आप ला भी पूछना चाहत हूँ कि अतेक दिन से आप मन हा ये चंदैनी गोंदा से जुड़े रहे हो, चंदैनी गोंदा के पहली नृत्यांगना हरो आप मन हा, पहली हमर छत्तीसगढ़ के लोक सांस्कृतिक संस्था चंदैनी गोंदा। हाँ, तो पहली मॉडल भी रहूँ, पहली मॉडल भी, हाँ, मॉडल की जो भिलाई स्टील प्लांट में मनराखन साहू जी रहिन हे, वो एक आर्टिकल लिखे रहिन हे, छत्तीसगढ़ी गहनों की बात और बिसात। ओमा मैं छत्तीसगढ़ी गहना के मैं मॉडलिंग करेंव, और अभी भी आप बीएसपी चले जाहू तो वहाँ के गैलरी में मोर बहुत बड़े बड़े फोटो लगे हुए हैं, है ना। तो पहली मॉडल के सम्मान मोला मिलिस ओमा, हाँ। तो अतेक बछर से आप मन ह कहीं ना कहीं छत्तीसगढ़ माटी। हाँ, एक चीज़ और बताना चाहूँ मैं कि मोर यहाँ पे जो फोटो आइस जो मॉडलिंग के, तो पहला कैलेंडर जो छपिस बीएसपी के, और वो कैलेंडर में मोर फोटो ओमन डालिन, और वो रूस तक पहुँचे है। अरे बाप रे। रूस तक पहुँचे है। बहुत बड़ी उपलब्धि है। हाँ, बहुत बड़ी उपलब्धि है कि वो कैलेंडर मोर पास यहाँ पे नहीं है, हरदी बाजार में है। तो अगस्त के महीना में मोर फोटो में आए हुए हैं। जी। सम्मान के बात करबो तो छत्तीसगढ़ शासन तरफ से कोई बड़का सम्मान प्राप्त होए हे आप मन ला? अतेक साल से जुड़े रहे हो छत्तीसगढ़ी लोक सांस्कृतिक संस्था चंदैनी गोंदा से, छत्तीसगढ़ के माटी के सेवा करे हो। हाँ, छत्तीसगढ़ के लोकगीत, लोक संगीत और एक, का कहना चाहिए, एक आंदोलन में, एक मिशन में मैं साथ तो जरूर रहे हूँ। और मोला दर्शक मन के बहुत प्यार मिलिस अभी तक। मोला एक बात के बड़ा खुशी है, अभी भी फेसबुक में जब चंदैनी गोंदा आथे ना, तो अतका झन के अतका बढ़िया बढ़िया संस्मरण अउ मोर अभिनय या मोर नृत्य या मोर गीत ला लेके अच्छा अच्छा कमेंट्स मिलथे। तो लगथे कि हाँ, अभी भी लोग मोला याद करथें, उनकर स्मृति में मैं बने हुए हूँ। तो सम्मान तो बहुत मिलिस, प्यार बहुत मिलिस, आशीर्वाद बहुत मिलिस, पर सरकार की तरफ से सम्मान के बात यदि करत हो, तो ओतका सौभाग्य मोला नहीं मिले हे, है ना? लेकिन ऐसे लगथे, जैसे जे हिसाब से दर्शक मन आप मन ला मानथे, जो पसंद करथे, तो कहीं ना कहीं आप मन ओकर काबिल हो, अउ आप मन डिजर्व करथो बड़का सम्मान के। और मैं संगवारी मन से भी पूछना चाहूँ, संगवारी हो, कि अतेक बड़े जो कलाकार हे, का लगथे आप मन ला सम्मान मिलना चाहिए कि नहीं? आप मन जरूर बताहू कमेंट करके, और बात ला जो है हमर छत्तीसगढ़ सरकार तक पहुँचाना है। अइसन जो कलाकार हे, जो हमर धरोहर हे, ओमन ला बिल्कुल सम्मान मिलना चाहिए। हम अपन मोर मितान चैनल के माध्यम से अपील करना चाहबो बिल्कुल। तो दीदी, जाए के बेरा होत हे, कुछ कहना चाहू आप मन हा? दिलीप भाई, आप ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ, और मोर मितान आपके यूट्यूब जो चैनल हे, ओला आशीर्वाद देहूँ कि अउ बढ़िया काम करे, अउ दूसर क्षेत्र में भी अपन पूरा वीडियो बनाए। अउ आप बिल्कुल छत्तीसगढ़ में का, पूरा भारत में छा जाओ, अउ सब्सक्राइबर आप ला बहुत ज़्यादा मिले, है ना? अउ आप ला आशीर्वाद हे, अउ सब ला बहुत बहुत धन्यवाद देत हूँ, अउ हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ, है ना? धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, हमर ये इंटरव्यू ले यहीं आखिरी करथन। कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। अउ मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।